सब संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, जम्मो संगवारी मन ला सुबह के राम राम। तो संगवारी हो, अभी बज चुके हवे 9 और मैं 9 बजे काम म चालू कर दे हवं, खाना बनाए ल चालू कर दिए हवं। अउ मोर दादू ह आज संडे ते नाम से आज अभी नहीं नहाए हवय। एमे गन लाए हवय पोताई करवाए बर। हमर किचन रूम ल हमला पोताई करवाना हे, ते नाम से अतका कन कलर लाए हवय। वैसे कौन से कलर म मैं पोताई ल करवावं किचन ल? नोनी के हो गए हे हमर यहाँ एंट्री। कैसे नोनी? हाँ, अभी आइस हवय हा। कैसे दादू, चला नहावा। हाओ। रविवार के दिन कोई लइका मन ह नहाए ला नहीं करय। नहीं मिला चाचा। ये दिवस। नोनी, नोनी, कहाँ गे रे बेटी? कहाँ गे रे नोनी, बता, बता। कहाँ गे रे? या, अब यहाँ पापा कहेला थोड़ थोड़ सीख गे हवय। अउ दोपहर के टाइम यानी कि 12:30, 1 बज गिस होही ना, 1 बज गे हे। अब हमन ह आज पूरा अपन रंधनी खोली के झरई करबो, लिपई करबो, तो आप मन वीडियो में बने रहो। इधर को देखो पहले। ले। ये खुला है इसका। अभी काम आए, काफी और कलर वाला खा। ये बहुत कन है। सब सामान ला बाहर। सब सामान ला निकाल डारे, फ्रिज बचे हे, गैस बचे हे, बाकी सब ह निकल गए। और दीप्ति ह चढ़ गए पटाव म। और पटाव म बहुत कन बोरी पोता हवय, धान वाले ह, भरथे वाले ह, लेकिन ओला तिरिया तिरिया के अभी हमन ह झाड़ दे। मैं दीप्ति मिल के आज पूरा स्पाइडरमैन मन ला हमन आज खत्म करत हन। हमर यहाँ बहुत ज्यादा हो गए रहिस हवय, तेन नाम से पूरा उखर खानदान के सबके घर कुरिया ले ह बिगाड़त हवय। दीप्ति ह सब ला मार डरिस पूरा भई, कतका एला स्पाइडरमैन मारे के शौक हवय। कोन गाँव के हस रे? ये के? तैं कोन गाँव के हस? महूँ इहें के हँव। काखर लइका? तैं काखर के? काखर लइका के अपन दाई ददा जी। बजगरी आहे दे हमर घर म। मैं आ गेंव टंकी में, किचन के आलमारी म बिछाए रहिथन, तेन ल साफ करे बर। तिहार म हलाकान हो जथे काम बुता करके, एकदम हमन ह काम म पूरा व्यस्त रहे हन। किचन के सब काम ल निपटाए के बाद म लास्ट म मोला एमे ला, टंकी में ला साफ करे ला परही। अउ अउ आदि आज नइ नहाए हवय। मही अउ स्मार्ट बॉय कहि दे। अउ संगवारी हो, फाइनली मैं ह अपन किचन ला पोते ला चालू कर देंव, तो मैं ही भर ह नहीं पोतत हूँ, अउ पोतत हवय, जेन मन ला आप मन ला मैं दिखा नहीं सकत हूँ। ए कलर ह अच्छा लगत हे नहीं, तेन ला बताहा भाई। व्हाट्सएप कलर म ना, मोबाइल म दिखे ना व्हाट्सएप कलर, वही कलर म पोतावत हवय। अउ संगवारी हो, दिन भर के साफ सफाई अउ पोतई के बाद म हमर हो गए किचन पूरा पोता के तैयार। ए दे, अउ मोर दादू ह ए दे जमाए वाले काम करत रहिस हवय, सब सामान मन ला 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 के ना, एही ह रखिस हवय। अउ मैं ह ओ मेर देवत जात रहें, हैया करिस हवय, अउ मोर भात ह ना चुर गे हवय, अउ सब्जी के अभी पता नहीं है, तो सब्जी ला बनाबो। अउ अभी मोला नीचे भी ला साफ करना हवय।